कुछ ना भाई। मतलब ते मोर पावर नहीं देखे हा? पावर तो नहीं देखे हों भाई। अरे मोला देखही ताल घर गौंटिया थर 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 कांपही। तोला देख के? हाँ। मोला भरोसा नहीं होत हे। भरोसा नहीं है? तोर साइज ला देख के। अरे साइज से कुछ नहीं होता भैया। अच्छा? जिगर होना चाहिए, जिगर। हाँ यार। देखबे मोर पावर। चल यार। देखत रह। लेकिन संभालबे भाई। हाँ। हरामजादे, अगर माँ का दूध पिया है ना तो बाहर निकल, और छेरी का दूध पिया होगा ना तो घर में खुसरे रह साले। तेरे दरवाजे पे जेसीबी खड़ा है, समझे? दरवाजा खोल, वरना उखाड़ के फेंक दूंगा। साले। हाँ जी, राजा। का बात हे, एकदम टिप टाप दिखत हस। अरे यार, तैं तो जानथस ना मोर आदत ला। मैं दारू मंद महुआ पियत रहेंव ना। हाँ। अरे वो टाइम के बाते कुछ अलग रहिस हे। हाँ। अउ अभी देख ले, दारू वारू छोड़ेंव ना भांचा। तिही करल मोर आदत सुधर गे भाई एकदम। हाँ। चकाचक। अब वो कहाँ हे जी, तुम्हर घर के हे? ए, भेदर्री ला कथस। हाँ। ओला कथस जी, जनम के सुड़गुड़ी ले हा। हाँ। घरे ले फुरसत नहीं मिले साले ला। ये, वहू तो चकभन नाटी दिखत हे एकदम। का होगे? वाह रे। मोर का बुराई करत हे एकदम? अरे भारी तारीफ करत हों तुहर मन के। बिकट जोरदार दिखत हो कहात हों। अरे भैया, गौकी नहीं मान से बहिनी सही नहीं माने वो। अरे, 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 उसने नहीं कहा भैया। सामने मोर बुराई करत रथे एकदम। मैं कहात हों का, हाँ। ये पियत रहिस तब नाली में पड़े रहय, अब सुधर के बड़ा जूता उता लगा के एकदम टिप टाप दिखत हे कहात हों। ऐसे का? ए दे जी, मेन बात रहय, अब तो देख मोर पास दो पैसा बचत हे पॉकेट में। हाँ। अउ पहले तो एक फूटी कौड़ी भी नहीं बचत रहिस हे। अउ नहीं तो दुनिया दुनिया दूसरा दूसरा करा ले उधार बाड़ी मांग मांग के अउ कंगाल हो गे रहेंव। अरे थोड़ा बहुत 10 डिसमिल जमीन रहिस, वहू ला बेच डारेंव साले ला। ये दुनिया वाला वो कसेकेरा में संदेश ला भेज ना जी, हाँ। है ना? जेकर घर में शराबी रथे, जे शराब पीस, ओकर घर के पूरा परिवार बर्बाद हो जाथे, खराब हो जाथे। अउ जेकर घर भले गरीब रहय, एक टाइम के खाना मिले अउ नशा से मुक्त हे ना, तो आदमी के जीवन स्वर्ग जैसे हे। चलो, बाकी के जिंदगी ले बढ़िया जी लो, ताकि तहू मन ला सबक मिल गे। सही बात हे जी। अरे बिजली, काय वो? आज 500 के साड़ी तोला कैसे लगत हे? मोला? मोला तो 100 के साड़ी घलो अच्छा लगथे, काबर पहिने जाने ऊपर हे, समझे? ठीक हे, ठीक हे। हाँ। लेकिन मैं देखथंव जी, काय? अतका दिन ले तोर से प्यार से बातें नहीं करत रहेंव। हाँ। अउ आज जब अतना प्यार से बात करत हंव, हाँ। तो मैं तोला पूछथंव, काय? कि तैं मोला कतना मया करथस? देखिए, यहू ला पूछथे हैं। ए मंदकुड़ू तोला बतांव, तोला मैं हा का साल के बर मोला 15 साल हो गे तोर संग शादी करे। हाँ। कतना दरभा रहे हे, मैं भागे के होतिस ना भाग जातेंव। काबर? मैं सोचेंव मोर माँ बाप दे हवय, अउ मोर लिए वो मोर पति हा मोर लिए भगवान के रूप होथे। पति परमेश्वर हे, अइसे केहेंव। अब मैं तोर संग जिंदगी बितात हंव। अब तैं मोला पूछथस कि ये बिजली, तैं मोला कतना मया करथस? मैं कतना मया करथंव बतांव? हाँ? ई गांव में दीदी मन अपन घर वाला ला उतना मया नहीं करत होही ना, उतना मया करथंव तोला मैं हा। अच्छा? ता? अउ मैं तोला कतका मया करथंव बतांव? कतना मया करथस? गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव रे। सच में? कोन जनी का मतवाला हो गेंव। अरे बिजली, सुनत हस? का ए? आज ये कितना खुशी लगत हे। हाँ? है ना? लेकिन एक खुशी के साथ का ए? एक और बहुत बड़ खुशखबरी। अरे बाबा रे, अउ बड़े खुशी। हाँ। ऐसी का खुशी? बहुत बड़ी खुशखबरी हे। ऐसी का खुशी हे? सुनत हस? हाँ। आज ना हमर यहाँ माली भांठा से मेहमान आवत हे। ए, मेहमान आवा नहीं? तैं तो जानत हस ना बिजली। हाँ। हमन गुंजा ला छोटे से लेकर के आज बहुत बड़ कर डारे हन। सही बात हे जी। अगर ओकर माँ बाबूजी रहतिस ना, माँ बाबूजी मन हमर, हाँ। तो आज ओमन कतना खुशी होतिस। सही बात हे। क्या देख, शादी के उम्र हो गे हावे। हाँ। अब बेटी पर के धन पर के अमानत हवे। सही बात हे जी। ओला हमन कतना दिन तक रखे सकबो? हाँ। है ना? ता। लेकिन तैं तो देखत हस ना बिजली। हाँ। घर द्वार मन कैसे दिखत हे, अभी का दिखत हे? हाँ। एक काम कर, का काम? ये सब साफ सफाई करके चकाचक करके रख। हाँ। अउ घर में नाश्ता पानी के तैयारी कर। हाँ जी, मैं एकदम करत हूँ। ठीक बात हे, चल। हाँ। भैया। हाँ जेसीबी। कब तक इसने उदास रहे भैया, हैं? अरे यार, मैं अपन दिल के बात तोला का बताऊं, अउ तैं तो सब कुछ ला जानत हस। का भैया? अरे यार, मैं गुंजा ला प्यार करत हूँ। हाँ। अउ आज, ठीक है ना, मैं दूसरा लड़की ला देखे बर जात हूँ। अगर ये बात ला गुंजा तक पहुँच जाही, त गुंजा के ओकर दिल में का होही? का होही, बात अलग हे भैया, लेकिन जो मोर अंदर में मोर अपने आप में बीतत हे, वो तोला कैसे बताऊं भैया? भैया, तोर से बचपन ले तोर साथ खेले हूँ भैया, हैं, अउ तोर दुख ला दर्द ला मैं देखे नहीं सकूँ भैया। अरे, तो 2 दिन हो चुके खाना भी नहीं खाए हस। अरे यार, तोर पास में कोई उपाय हे तो बता ना यार। उपाय का, एक काम करथन। हाँ। वो लड़की तो शादी होना नहीं है ना? अरे यार। हाँ? तो मोला तो शादी सिर्फ गुंजा से करना है। एक काम करथन। हाँ। ओकर घर जाबो, अउ कुकरी साग खाबो, पल्ला भागबो। अरे यार, का कही मन हा? हाँ? अरे, ये तो बदनामी हो जाही। कैसे करन? लेकिन एक बात हे। कैसे? बाबूजी का कहिसे जानथस? का कहे? बेटा, हाँ। तोर बर मैं जोन लड़की ल देखे हूँ, हाँ। ओला देखे बर चल दे। हाँ। अगर पसंद आ जाही तो शादी कर लेबे। हाँ। पसंद नहीं आही तो मत करबे कहिसे। हाँ। तो अरे यार, तो रास्ता वो लड़की ल मैं शादी नहीं करौं, हाँ। तो देखे बर काबर जाहूँ? जाहूँ, हाँ। लेकिन वो लड़की ला नहीं देखौं। कैसे करबे? अरे यार, वो लड़की ला मैं बिना देखे रिजेक्ट कर देत हूँ। मतलब तो वो लड़की शादी नहीं होस? नहीं होना है यार। ओला बिना देखे रिजेक्ट? हाँ। एक कल एक मैं काम करूँ का? का काम? वो लड़की तो रिजेक्ट करे हस ना? हाँ। ओला मैं सिलेक्ट कर। का? मतलब वो लड़की से शादी होबे? समझ गए? अच्छा, बिना देखे? मतलब समझे ना? समझ गया यार। कैसे, कैसे बता? अरे, एमे तो हमन सब्बो झन के काम बन जाही। कैसे, कैसे? अरे, बाबूजी ला बहू चाहिए। अब मोला डौकी। अब मोला छुटकारा। हाँ, तो ऐसे करथन। हाँ। चल, वो लड़की ला ते शादी हो लेबे। पक्का तो? अरे यार, तोर बीबी होय चाहे मोर बीबी। बाबूजी ला बहू तो चाहिए। घर में बहू चाहिए ना। बस, बस, बस। भैया, वो लड़की ले मैं शादी होहूँ भैया। पक्का ना? पक्का, मोरू सपना पूरा हो जाही भैया। और लेकिन जबान नहीं मुकरना चाहिए यार। ते अपन जबान में कायम रखबे। अरे यार, मैं तोर से वादा करत हूँ। ठीक है? हाँ। चल, ठीक है, चल। लेकिन एक बात है भाई। कैसे? हमन अतका धुरिया ले आए हन। हाँ। जाकर घर सगा आथन। हाँ। ओकर घर हमला मान सम्मान नहीं मिली। हाँ। तो का मतलब? हाँ, सही बात। मस्त एकदम प्यार से आवाज लगा। हाँ। ताकि हमला आदर पूर्वक घर में बैठारे। ए भैया, हाँ। ते जानत हस, हमर खानदान कैसे खानदान है? अरे संस्कार। संस्कार। अब माँ बाबूजी ह जो हमला संस्कार दे हे ना, ओला हम कैसे भुलाओ भैया? हाँ जी। हमर घर में बड़े ला बड़े सही, छोटे ला छोटे सही मानथन। हाँ जी। अउ ते तो जानत हस, हाँ, कि मैं कतक बड़े संस्कारी हूँ। हाँ यार, बचपन से जानत हूँ मैं। मोर सही संस्कारी आदमी तो हमर गांव में नहीं है। कोई नहीं है। मोर अंदर तो संस्कार कूट कूट के भरे हे। कूट कूट के भरे हे। चल आवाज लगा। चल, मोर अंदर संस्कार कूट कूट के भरे हे। संस्कारी मैन। I am संस्कारी मैन। अबे कुत्ता! ए, मार खवाबे कबे? का हो गे? अरे जेकर घर सगा हे ओला कुत्ता कबे त नहीं मारे का? मतलब ते डरात हा? अरे भाई, डराबेच ना भाई। मतलब ते मोर पावर नहीं देखे हा? पावर तो नहीं देखे हों भाई। अरे मोला देखही ताल घर गोसिया थर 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 कांपही। तोला देख के? हाँ। मोला भरोसा नहीं होत हे। भरोसा नहीं है? तोर साइज ला देख के। अरे साइज से कुछ नहीं होता भैया। अच्छा? जिगर होना चाहिए, जिगर। हाँ यार। देखबे मोर पावर। चल यार। देखत रह। लेकिन संभालबे भाई। हाँ। हरामजादे, अगर माँ का दूध पिया है ना तो बाहर निकल, और छेरी का दूध पिया होगा ना तो घर में खुसरे रह साले। तेरे दरवाजे पे जेसीबी खड़ा है, समझे? दरवाजा खोल, वरना उखाड़ के फेंक दूंगा। साले, बाहर निकल साले, देखता हूँ तेरे को आज। अरे, लगथे कोई दरवाजा में चिल्लावत हे, जाके देखता हूँ। गुंजा जी। कहाँ जाबे? कहाँ भागबे बे? मोला फंसा के भागबे? हैं? चल। चल। ते मोला फंसा के मार खवाबे का? हैं? चल। चल, ते तो कहत रहे, मोला देख के थर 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 कांपही कहिके। अउ ते कइसे भागत हबे? कइसे जाबे? चल। चल। मैं बोलेंव ना, नहीं तो मोर करा ले मार खाबे। हाँ, चल। चल उठ। चल निपट। ए, कहाँ से आए थे? अभी डर के मारे आवाज नहीं निकलत हे। माली भाटा करा बे। अच्छा, माली भाटा से आए हस? हाँ, माली भाटा। अरे यार, अरे, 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 ते रोत काबर हस यार? ते मारबे तो। अरे, मैं तोला काबर मारूं? तोला कुत्ता कहे तो। अच्छा, तो माली भाटा से तुमन आत हो? हाँ, माली भाटा, जिला नुआपड़ा, उड़ीसा। वाह। साराबोंग पंचायत। ठीक है, ठीक है। हेतराम सबर। हाँ यार, जान डारे हों। हाँ। अच्छा, वो फोन लगाए रहिस तेन वाला हरे ना? हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे, हाँ, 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 ठीक, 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 ठीक। अच्छा, तो लड़का आए हे? नी लकड़ा हे। नी लकड़ा हे। अरे यार, वइसे नहीं बोलत हों। हाँ। लड़का आए हे का बोलत हों? नी लकड़ा हे, धो के आए हों। कइसे बात करथस यार? अरे वो छोकरा आए हे का? हाँ, हमर दूल्हा डउका। हाँ यार, हाँ। हमर बइहा। हाँ, अरे बइहा नहीं बोलही। हाँ, भैया। भैया बोलथे। आए हे, आए हे। आए हे? हाँ। कहाँ हे त? बहिर बइठे हे। वाह, मैं कहाँ बहिर बइठे हों रे? हे भगवान, बहिर में बइठे हे कहात हों। हाँ। न तोला हगू करत हे कहात हों। दिमाग खराब करथस तो। एक काम कर। हाँ। जा बुला के ला। हाँ, हाँ, बुलात हों। आ तो, आ, आ, आ तो, आ, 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 आ तो। कोन ला बला, कहाँ बे? तोला, तोला। मैं कुकुर हों? मैं तोला काबर कहूँ जी कुकुर? हैं? फेर के हस? मैं तोला नहीं कहूँ जी कुकुर। त कोन ला कबे? अरे भैया, उतना टाइम इंग्लिश में तोला बलाए, तो मोला कमीना कहात हस के। अउ अभी तोला हिंदी में बलात हों तो ओला भी नहीं समझत हस। कइसे? आ तू, आ तू कहात हों। भारी झुकत हस ते हा। पढ़े लिखे आदमी हों। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चलो आओ, बैठो, बैठो, बैठो। नमस्ते। बैठो। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। एके ठा खुर्ची हे? अरे यार, एके ठा नहीं हे यार, अउ हावे घर में। जानत हों, गरीब आदमी होगा। का हो गे रे? ते लड़की देखे आए कि भीख मांगे आए? मैं काबर भीख मांगे हों बे? मैं लड़की देखे बर आए हों। तो इसने बैठबे तो लड़की दिही भोकवा। त कइसे बैठों? अरे लगना चाहिए कोई अमीर आदमी बैठे, बड़े आदमी। ओह, कोनो स्टाइल में बइठ के हाँ, हाँ, हाँ। तब उसने दिखत हे यार। हाँ। तब वो तो पहली बइठ जात हंव। ले, फोटो खींचत हस। नहीं बनिस। Passport size. त कइसे बइठंव? अरे, अमीर आदमी मन कइसे ठाठ बाट के साथ, वजन होना चाहिए, वजन। ले, ओती कोन ला देखत हस? नहीं तो डेढ़ सास बइठे हे। त कइसे बइठंव यार? अरे यार, कइसे समझांव? अरे, वजन होना चाहिए रे मेरे बाप, वजन। वजन मतलब एकदम घमंड। हाँ। त वइसने नहीं बोलथे बे? साले घमंड के साथ बइठना तो ये दे। ले। रावण बने हस। त कइसे बइठंव? त कइसे बइठंव? त अइसने बइठल पसंद नहीं करस त? अरे, ओला मैं बतांव? त कोन बताही? कोन बताही कहाथे? एक ठन काम ला ढंग से नहीं करस। ते तो अइसे बइठे हस, जानो मानो एको ठो म पसिया होही का दाई। ते मोर भारी इंसल्ट करथस जी। इंसल्ट वाली बात हे, कसे करा में बेइज्जती करवात हस। अरे, चार स्टेप होथे। अच्छा? हाँ, बइठे के, समझे? ए, चल ना, चल ना, बता ना, बता ना यार। रह ना, पहला स्टेप, अइसे एक चूतर ला टीप में मढ़ाना हे। ए दे। अउ ए दे। अउ ए दे। ये तो सिद्ध हे। सिद्ध हे। अभी मेन पॉइंट बाचे हे बाबू। मेन पॉइंट बाचे हे? हाँ। कइसे? ए दे। ओ, पैर ला हलाना हे? हाँ। काबर? अमीर आदमी के पहचान हे जी। ओ, माने बड़े आदमी मन अइसे पैर में पैर लाद के ना हलाथे। हाँ। मैं भी तो सरपंच के बेटा हूँ का? हाँ, अभी जाने। हाँ, चल। वइसने बइठे नहीं जानंव बे। चल ना, कोशिश करके देख ले। हला, ये तो एकदम सीधा हे रे। ले तो। ए, अइसे बइठना हे। हाँ। ए ले। हाँ। ओकर बाद ए। ए दे, हाँ। अब एला कइसे करना हे? अइसे हलाना। हलाना हे। हाँ। सुन ना। हाँ। त एला कतका जान ले हलाहूँ रे? निकलत ले। का के? अरे, लड़की पानी धर के निकलिस। हाँ। मतलब तोर पैर हलाना बंद। ए, वो लड़की ले ते शादी होबे त मैं काबर हलाहूँ रे? हाँ, हाँ। ते हला। तोला आदत नहीं ना। हाँ। ले रहन दे बाबू। कहाँ जी सगा? हाँ, बता जी, बता जी। कहाँ तोहर बहिनी ल देखाव ना। या, या। कहाँ तोहर बहिनी ला? हाँ। अरे यार, बहिनी हा कहीं पॉकेट में रही। त कहाँ हे? अंदर में हवे जी। अंदर के भीतर में? हाँ। ओ। आता, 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 आता। हाँ? वो तोर बहिनी हे? वो हमर बहिनी नहीं होय यार। हाँ? वो हमर बाई हरे। ओहो, घर में झाड़ू पोछा करथे। अरे यार, झाड़ू पोछा करने वाला बाई नहीं। हाँ? वो मोर धर्म पत्नी हे। धर्म, ओ, पटनी। हाँ। सामान रखे वाला। हाँ। हाँ। मोर बाई हे जी, मोर वाइफ। अरे यार, साफ साफ बोल ना डौकी हे। लाज लागथे अपन के डौकी, डौकी कहे बा। ठीक हे, आथे। हाँ। मैं पानी लेके भेजत हंव। हाँ, चल। नोनी ल बला। ए, सुन तो। ए, गुंजा कहाँ हे? कपड़ा पहना दो। अरे भाई, मेहमान घर में बइठे बइठे कतना टाइम से इंतजार करत रही। काय? का तोला मिर्गी धरे हे का बे? डांस प्रैक्टिस करत हंव। का छटपटात हस रे? अरे नहीं जानत हस? ये कोनो डांस हे? एक खोजरी डांस। ये हुदरो कोचको, हुदरो कोचको। अच्छा। आ ये तरिया डांस। अइसने डांस करबे ना, मार खा जाबे। हाँ, DID में जाने वाला हूँ बाबू। हाँ। गुंजा। सुनत हस गुंजा? अई तोर बर ना माली भाटा के मेहमान आही या, देखे ला, सुघर लगा के जा, पानी दे देबे अउ सुघर पैलगी कर लेबे। हाँ। नहीं पानी? ये ले पानी। पर तो मैं किसान ला प्यार करथों। अउ देख ना, किसान ह मोला कॉल या SMS तक भी नहीं करिस। शायद वो मोला टाइम पास करत रहिस ना, ओकर सेती मोला कॉल या एसएमएस तक भी नहीं करिस, मोर प्यार के कदर भी नहीं करिस। ओ जब मोर प्यार के कदर नहीं करत हे, तो मैं काबर करूं? मोर भैया भाभी जेकर से शादी करे बर कही, मैं ओकर से करे बर तैयार हवों। आज किशन मोर से ऐसे करिस हे ना, तो कल भी ओकर साथ कोई लड़की प्यार करही ना, तो ओकर साथ भी ऐसे ही करही। जा किशन बेवफा, चल मैं पानी दे देथों। अरे यार, मोला ऐसे लगिस कि मोर आसपास में मोर गुंजा हवय, मोर सामने से गुजरे हे ऐसे लगत हे, लेकिन नहीं यार, ये मोर भरम हे। काबर कि मैं गुंजा ला प्यार करथों ना, कोई भी लड़की ला मैं देखथों तो मोला गुंजा जैसे लगथे। अरे मोर गुंजा तो शहर में रथे, ये छोटे से गांव में मोर गुंजा थोड़ी हे, ये मोर गुंजा नहीं हो सके। पर ये लड़की मोला पसंद कर डारही और ओकर भैया ल जाके बोलही कि लड़का पसंद कर डारे हंव, तो एकर से मोला शादी करना पड़ जाही। अब एकर से मैं शादी कर लूँ, तो वो तरफ मोर गुंजा मोर इंतजार करत करत ओकर जिंदगी बर्बाद हो जाही। ओकर से अच्छा ये लड़की ला बोल देथों कि ये लड़की मोला इनकार कर दे। ए जी। हाँ। एक बात बोलों का? बोलो ना। अरे देखो, आप मन सुंदर हो, खूबसूरत हो, आप मन के रूप रंग में कोई कमी नहीं है, लेकिन मैं मजबूर हूँ। काबर कि मैं एक लड़की ला प्यार करत हूँ और ओकरे से शादी करना चाहत हूँ। आज मैं अपन माँ बाप की खुशी के खातिर मैं तुमन ला देखे बर आए हूँ। अगर तुमन मोला पसंद कर डारहू तो तोर मोर शादी हो जाही, और तोर मोर शादी होही ना तो जाकर से मैं प्यार करत हूँ ओकर जिंदगी मोर खातिर बर्बाद हो जाही। अगर वो लड़की ला बचाना चाहत हो और मोर प्यार ला, तो अपन भैया से जाके बोलो कि ये लड़का ला मैं पसंद नहीं करत हूँ, मोर लायक नहीं है, एकर से शादी नहीं करों। बस अतना झूठ बोल दो ना, तो ये एहसान ला मैं जिंदगी भर नहीं भुलाऊं। प्लीज, एक इंसानियत के नाते मोर प्यार की। ये आवाज तो मोर किशन टाइप के लगथे, पर नहीं, वो मोर प्यार के कदर नहीं करे, तो फिर वो काबर आही? चल, फिर भी नाम ला पूछ लेथों। सुनत हो का? हाँ। आप मन के नाम का हे? मोर नाम तो किशन हे। किशन? हाँ। किशन। ए गुंजा। हाँ? मैं तो सोचे नहीं रहेंव गुंजा कि मैं तोला देखे बर जात हूँ। अचानक मैं तोला देख के ना आज मैं बहुत खुश हो गया हूँ यार। मैं भी किशन। हाँ। तोला देख के ना बहुत, बहुत ज्यादा खुश हो गया। ए गुंजा। हाँ। ते मोर से शादी करबे ना? हाँ। सच? सच में। मैं भी तोर से शादी करहूँ। अरे जा, अपन भैया ला बोल दे कि मैं लड़का पसंद कर डारे हूँ। और हाँ, ते ना दुल्हन बन के ना अपन चेहरा सजाए रह। मैं बराती लेके तोला लेहे बर आत हूँ और तोला डोली बिठा के ले जाहूँ मैं। तब तक के लिए बाय। हाँ। ए जसमी, कहाँ हस रे? ए टूरा कहाँ कहाँ भागथे, ठिकाना नहीं रहा, कभू संग में नहीं रहेगा। मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। देख। हाँ। घर ले ये हा कतका सुंदर मड़ई देखे बर आए हों किहिस हे, अउ काकर घर के लइका ए दारू ल पी के रोड में सुते हे। I love you. मंदवा मन के इसने हालत हे गा। हाँ। जोन करा परे हे, I love you, I love you कहत हे। एक चुम्मा देना। अरे, ये तो जसमी हे। I love you, darling. ये पापा, डार्लिंग। मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। इधर हरी मिर्चा। कोन खवाथे तो नहीं खाऊं कथस? इधर, हाय, मैं नहीं खाऊं। मिर्चा, इधर चुर चुर, हाँ। तोर मिर्चा के चुरचुर ल मैं निकालत हंव। ले, कोई नहीं देखे, एक कन, एक कन, एक कन, एक कन। हाँ? ए बे! तोर चुमई में आगी लगे रे टुरा। चलो। चोर, चोर, चोर। कहाँ चोर रे? कहाँ चोर बे? I love you, मिर्चा हे, चुरचुर हे। तोर वाह, अरे मोर खुशी के ठिकाना नइ हे, अउ ते I love you में भुलाय हस। का होगे? अरे का खाबे, का पीबे, का लेबे बोल, मैं आज खर्चा करहूँ, आज मैं बहुत खुश हूँ यार। अरे हट, ते काय खाबे, काय पीबे, कितना पैसा लेबे बोल, आज मैं तोर ले डबल खुश हूँ यार। तोला का मिल गे बे? मिल गे? हाँ? मिले नहीं हे। का मिलही रे? मिलने वाला हे। ए, का मिलही रे? डौकी। टिका, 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 टिका। बे, का डौकी मिलही का? का रोड में परे हे त तोला मिल रोड में नहीं भैया। हाँ? मैं करा सुते हों। हाँ। जे लड़की ला देखे आए हँव ना, हाँ, हाँ। वो मोर सपना में आगे। हाँ। वो लड़की तोर सपना में आगे? हाँ। हाँ। अब देख ना, ओकर संग मोर बिहाव घलो होगे। बिहाव होगे? झिक, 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 झिक। अच्छा। अब देख ना, हाँ। अब मोर लोग लइका घलो होगे। सपनाच में? हाँ। अच्छा। अब के झन? के झन रे? 12 झन। 12 झन लोग लइका? हाँ। हाँ। देख ना, एक झन मोर चड्डा ला खींचत हे। हाँ। एक झन मोर नाक ला कोचकत हे। हाँ। एक झन रट रट चिमकत हे। हाँ। एक झन कनिहा में चेघे, एक झन पाट में, एक झन ये में, एक झन मुड़ में, एक झन ओकर माँ के ए में चेघे हे, ए में चेघे हे, ए में चेघे हे। हाँ। अउ एक झन ओकर माँ के माने एक झन पेट में हे। हाँ। 13 नंबर। हाँ, अपन अपन शक्ति तो। ए, सुन ना। जिगर, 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 हाँ। ते करा के घंटा सुते रे? 1 घंटा। अउ कतका सपना हे? 1 घंटा। 1 घंटा के सपना में हाँ। तोर बिहाव होगे। हाँ। 12 झन लोग लइका होगे। हाँ। 13 के नंबर लगे हे। हाँ। अउ कोनो रात भर सपना आय रथे त? लइका के लाइन लग जा रथे ना। जोन दहा देखे ले तोरेच लइका। ए बब्बा, आंगनबाड़ी में अंडा नहीं फुरतिस। एकदम सुरा पीला कस। पापा, पापा, पापा कहतिस ना। कॉलोनी घर इंदिरा आवास नहीं पुरतिस। बब्बा। बने करे जगा दे तो। दद्दा। सुन ना। ओए? अब मोर का खुशी हे जानथस? तोर का खुशी हे? जो लड़की ला मैं देखे बर आ रहे हे ना, हाँ। वो लड़की ला मैं तो पहली नजर में यार। मैं जान डारे, वो लड़की ला ते पसंद नहीं करे के। मोर खातिर, thank you भैया, था, था, थु, थु, था, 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 थु। वो लड़की ला मैं पसंद कर डारे हूँ। ए भाई, का होगे रे? ए जेसीबी, ते कुछ हो जाबे के मैं के झन का करूँ भाई? ए, पानी पी रे, पानी पी। का होगे भाई? कोने हंसिया में मारे कस लागिस। हाँ यार, काकरो दिल ह टूट जाथे ना, त हंसिया मारे कस लागथे। आज तोरो दिल ह टूट गे भाई। ये सब तो तोर सेती होय हे। तोला बार बार बोले हों कि ओ लड़की ले शादी मैं हों, मैं हों, जाए अउ झपई होय। एक बार भी मोर बारे में नहीं सोचे। धोखेबाज, गद्दार। का करथव यार? काय करथे अउ का थे? वो लड़की कोन हे जानथस? कोन हे? गुंजन। हे? वो प्लेटफॉर्म वाली? हाँ। तोर इश्क प्यार मोहब्बत? हाँ। अरे, तब तो कहात हों। कैसे? कैसे मैं बागबाहरा चंडी में बोकरा बदे हों, नहीं लाहत हे रे कहात हों। हाँ, काबर बदे रहे? वो लड़की से शादी हो जाए के बोकरा बदे रहे हों मैं। अच्छा। हाँ, लेकिन एक बात सच सच होगे भैया। काय जी? दुनिया में अगर काकरो प्यार सच्चा रथे ना, हाँ। दुनिया के कोई ताकत नहीं रोक सके। हाँ यार। अउ आज ते साबित कर दे, तोर प्यार सच्चा रिहिस के, हाँ। तोला गुंजा मिल गे। हाँ। अब मेर का हे, मैं तो मंदिर के घंटा हूँ। कैसे? जियते ते ठनन, ठनन, ठनन बजा के चल देथे। मन ला ते उदास मत कर यार। हाँ। मैं तोर बड़े भाई हूँ ना। हाँ। मैं तोर मदद करहूँ। कैसे? अरे गुंजा के ना तीन झन अउ बहिनी हे। तो तीन झन ला कैसे करहूँ? अरे अभी बराती जाबो नहीं। हाँ। त एक आध झन ला यार मैं ले आनबो। हाँ। एक आध झन ला पटा के ले आन हो। हाँ। हैं? त ते अइसे कर। हाँ। गुंजा के भाई ला बोल दे कि हमर लड़की पसंद कर डारेन। हाँ। मैं बाबूजी ला बोलत हूँ, शादी के तैयारी करही। हाँ, चल, हैं? ठीक है। हाँ, हाँ। कहाँ जी सगा? हाँ, बता जी। कइसे? कइसे? तोर बहिनी ला उसने सिखाए हो? अरे यार, काय सिखाए हे ना भाई? वो काबर हमर भैया ला पसंद करिस होही? वाह, ये तो मनपसंद वाला बात है यार। मनपसंद, यहाँ हमर दिल टूट गे बाबू। हाँ? तोर दिल टूट गे? हाँ। कते कर रहा थे तोर दिल? ये देख रहे मोर दिल। इक रहे साले, पागल साले। कते कर रहा थे दिल हा? अरे यार, दिल हा तो ये मेर रथे। हाँ, तो काबर पूछत हस? नहीं, मैं तोला जानही कि नहीं कहा। ये बता, हाँ? ते कोई ला प्यार करे हस? नहीं। त ते काला जानबे? या। अब ऐसे भी तोर हालत ला देख के कोन प्यार करही? सुन तो, हाँ। लड़का लड़की ला पसंद कर डारिस, हाँ। लड़की ला लड़का ला पसंद कर डारिस, हाँ। तो ते काय करबे? अरे। कि मैं काय करहूँ? हाँ भाई। एक काम करथन, हाँ। लड़की लड़का के शादी कर देथन, हाँ। सुंदर से कमाही खमाही अउ अंडा बिने जाही। का? कुकरी अंडा बिने जाही? कुकरी फार्म। ए, कैसे बात करथस यार ते, हाँ? हाँ। वहाँ कहाँ अंडा वंडा बिने जाही? हाँ, तो रहन दे, ओकर मन के माने। हाँ। एक काम हे, मैं मंगल के बरात लेके आहूँ। वाह। का होगे? ते कैसे मने मन के ते सब तय कर डारत हस जी? मने मन के? हाँ। हमर करा टाइम नहीं, हमर रबी फसल चलत हे। अरे भाई, तोर करा टाइम नहीं हे ना? हाँ। तो मोर करा भी औकात नहीं हे, समझे? कैसे मतलब? मैं अभी शादी नहीं कर पाऊँ जी। काबर? अरे कुछ टाइम लगही जी। अरे बताबे का बात हे तेला? सुनत हस भाई? हाँ। मैं ना जब दारू मंद महुआ पियत रहे हों ता। ते हा? मैं दारू पियत रहे हों। बने करत रहे। दारू पियत रहे हों तब ना। हाँ। मोर आध खेत खार मन बेचा गे हे जी। अच्छा होइस। हाँ। घर में ए दे दूसरा घर के काम करे जात हों ना। हाँ। उकरो घर पैसा नहीं दे हे। चाट। या। एमे चाट का कथस यार? चाट का? एकरे सेती जी, मोर करा अभी औकात नहीं। मैं समझ गे। मतलब तुमन कंगाल हो गे हो, भिखारी हो गे हो, नंगा हो गे हो। ए! कैसे कैसे बात करथस यार? एक काम हे, हाँ? लड़की हमला पसंद हे, किसी भी हालत में हम शादी करबो, ठीक हे? अरे यार, किसी भी हालत में शादी करबो कथस। ते सुन तो पहली। हाँ। 50,000 मोर डाहर ले जाबे। वाह, अगर ते 50,000 देत हस ना, हाँ। तो ये शादी तो मैं धूमधाम से कर सकत हूँ यार। लेकिन बाबूजी ल झन बताबे। अरे, बोल। मैं हा धान ला चोरा चोरा के सकले हूँ 50,000। अच्छा। ओला मैं देत हूँ। हाँ। ब्याज नहीं लेगो, जब तोर मन होई तब दे देबे, ठीक हे? वाह, ये तो बहुत खुशी की बात है भाई। ठीक हे? ठीक है। चल, ठीक हे। लेकिन सुन ना। हाँ? बरतिया मन ला अच्छा से स्वागत करबे। कैसे स्वागत जी? बिल्कुल व्यवस्था आपको चकाचक होना चाहिए। ठीक बात है भाई, 50-50 हजार देत हस, हाँ। तो काबर चकाचक व्यवस्था नहीं करहूँ? खान पान कोई कमी नहीं होना चाहिए। ठीक बात है। लेकिन मोर बा अलग से व्यवस्था करबे। अलग से? हाँ। अरे, अलग से का व्यवस्था करहूँ यार? एक दर्जन अंडा आन देबे। अरे यार, हमन एकदम सादा हन। अंडा घलो सादा रथे। हमन शुद्ध शाकाहारी हन जी, मांस मदिरा ये सब नहीं चले हमर। नहीं चले? नहीं चले। तो काय बनाबे? ए दे जी। हाँ। मस्त रमकलिया उमकलिया बना। साले बरात आबो रमकलिया खाबो रे। साला बिच्छल बिच्छल नहीं जाए। अरे यार, मस्त। एक काम कर। हाँ? ते हा पनीर बना देबे। पनीर? हाँ। पनीर और मटर के साथ में। हाँ, ठीक है। ठीक बात है। हाँ, हाँ। ले चल, ठीक है। चल, चल, चल। ले चल। चल। साले भिखारी। अबे! हैं? मोला भिखारी कहाथस? मुखारी, मुखारी कहे गा। अरे। मुखारी करके होंगे। ले, ठीक है, ठीक है। मैं हा तो भिखारी कहाथे, समझे यार। चल। साले कंजूस। काय? कोला कंजूस कथस? अरे यार, जूस आनबे के जूस। ओहो। बरतिया मन बर जूस आनबे के। अच्छा, मैंगो जूस? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, मैंगो जूस भी व्यवस्था कर रहे हो। हाँ। हाँ। चल, चल। साले हरामखोर। अबे! फिर का होगे? ते कैसे एकदम रंग रंग के बोलथस यार? काय होगे? कोन हरामखोर हे? अरे, खोल में बरात मन ला राखबे, आराम करबो कहे। अरे, ऐसे। ते का सुने? मैं हरामखोर कहाथे, नहीं, नहीं, आराम खोल में करबो कहे जी। ले भाई, ठीक है, तोहर जैसे मर्जी वैसे कर ले। ते भैरा अस का जी? अरे यार, मैं भैरा वैरा नहीं हूँ। हाँ, तो ते उल्टा पुल्टा सुनथा ना। जा, जा, जा। चल, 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 मैं जात हूँ। साले भैंसा। अबे! भाई साहब, भाई साहब के हो माँ कसम। नहीं, मिहीच पागल आदमी हंव। नमस्ते भाई साहब केहेंव। ओहो। ते का वो में चंद्र बिंदु लगात हस? अच्छा, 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 ठीक, ठीक हे, भाई साहब बोले ना। ठीक हे। ले तैं जा, अउ तैं तोर तनी तैयारी कर। हाँ, हाँ। अब मोर तनी मैं तैयारी करत हंव। हाँ, जा, हाँ। जा, जा, जा। तोला बरतिया के, अब ददा मोला ह ठेसी, बिना बाजा लगाए जाहूं घर ना के ददा मोला खाना बंद कर दिही। तेकर ले एक काम करथंव, मैं हा रिवर्स में जथंव, रिवर्स में। या, नमस्ते जी। नमस्कार। आज बने पावर देखात हो। त बाजा वाला हरो का? बाजा वाला हव। हव, हव। ओ भैया के शादी हे। कोन गांव में? मैं हा मालीभाटा, उड़ीसा। अच्छा, के दिन के शादी? ये दे काय ना टाइम नहीं तो एक के दिन के शादी हे। अच्छा, चल ठीक। हाँ, तो बाजा लगाना हे। हाँ, लग जाबो ना। लग जाहू? हव। त मंगल के बरात जाए बर हे। हाँ, चल ठीक हे ना। आके बजा दूं, हैं? बजा दे। ले चल, ठीक हे। ए! का होगे? अउ भाव बिहान कोन करही? पैसा लेथो? हाँ, त फोकट में कोन बजाही? या, मैं चाहा पानी पी के बजा देहूं। ए, हाँ। एक काम हे। हाँ। कितना पैसा लेबे बोल? ए! ते का, कोन ला पावर देखात हस? पावर पैसा कमी नहीं, समझे? चल, 12,000 दे दे। ए भैया, ते हा उसने कहि देता, फुटानी में बोल देता। हाँ। एक काम कर भैया, एक के दिन के शादी में कोन 12,000 लेथे? हम लेंगे। एक काम कर ना, 3,000 कम कर। चल ठीक हे। मैं तोला 15,000 दूहूं। हाँ, ठीक हे, अभी फंसे पागल साले। ठीक हे, साले भोकवा फंस गे रे। या, एको ठा गाना बजा के दिखाहू तब तो। ते हा गा के बता न तब तो। वाह, बजाही कोन? हम। अउ गाही कोन? ते। या। ए जंजाल रे, त मोर गाना ल बजा डारबे। त कइसे जी? अरे, एरे गेरे संगीतकार मोर। अरे चल गा के बता। तुमसे मिलने को दिल करता है, बाबा रे, पान खवा दे भांटो मोला, पान खवा दे रे। एक पतरी गोंदी भैरी, तीन तीन पतरी खाबो दाई कोतरी मछरी। सुलसुलावट में नइ गास, राग में। इसने कोन गाथे? तोला मैं पहिली बोले रहेंव ना, मोर गाना बजा नइ सकस। चल, ठीक से गा, संबलपुरी गा। संबलपुरी? आओ। ଏ ଧନ କାଏ କଟ କଟ ଯାଉଛେ ଗଡ଼ି ଗୋ। ଧନ ନାଇଁ ତେ ନାଇଁ ତେ ମୁହୂର୍ତ୍ତେ ମୁଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ବାହାଲେ ବୁଢ଼ୀ କେ ଦେସି ବିହନ, ବାହାଲେ ବୁଢ଼ୀ କେ ଦେସି ବିହନ, ତୋତେ ଉତୁଲି ଯିବାକେ ପୁଆଲ ଗାଡ଼ି ଗୋ, ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ଧନ କେ କଟ କଟ ଯାଉଛେ ଗାଡ଼ି ଗୋ, ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। क्या बात, एक नंबर बजे। ठीक है। हाँ। लेकिन सुन ना, हाँ। वो थोड़ा ढोलिया ला सिखाबे। नहीं, वो का हे, 25 दिन हो गए ना, तो थोड़ा सा सुस्त पड़ गए। वो का हे ना, थोड़ा तार ला बजाय नइ आथे, का बजा? हाँ। और आखिरी तार कइसे बाजही जानथस? हाँ। दिही के ले खप खाही, दिही के ले खप खाही, दिही के ले खप खाही। उइच खाप नइ खात हे ना, काय करे? हाँ, ले चलो, ठीक है? चल, ठीक, ठीक, ठीक।